ओ लग्गी। नमस्कार कुँड़ुख़रो, इन्ना एन बरचकर दन लोहरदगा तरा और कुद्दनुम कुद्दनुम ओन्टा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही 50 सब्सक्राइबर, इदा तो अंग्रेजी नू बअनर फॉलोअर्स, तो आ फॉलोअर ओन्टा रअदस, एंग्है मझी नू उक्का रअदस और आस गही परिचय नीम आस ती अख़आ। तो होरमारिन जोहार नन्दन, एंग्है नामे नवीन किशोर उराँव हिके, एन पद्दा होटाप नाथपुर, प्रखंड किसको, जिला लोहरदगा ती बरदन। होरमारिन जोहार, एन सोहानी उराँव, लोहरदगा ती। नीम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एरका रअदर? मा एरका रअदर होले कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल सब्सक्राइब नना। इदिम ओन्टा चैनल रई, इया ख़क्खरई नमा गे नम्है कुँड़ुख़र गही संस्कृति, भाखा, कुँड़ुख़ डंडी एरा गे। अक्कुन एन शूटिंग नना कादन तो जय धर्मे। ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही सब्सक्राइबर नीन एन्दा उल्ला ती रअदय और इया एन्देरगे नीन सब्सक्राइब नंजकय? सब्सक्राइब समय तो पोल्ला तेंगोन, 40,000 सब्सक्राइबर रहचर, आ समय नू सब्सक्राइब नंजका रहचकन और अक्कुन 70,000 गही सब्सक्राइबर रअनर। और सब्सक्राइब नन्ना गही एंग्है मोटिव रहचा कि इया नियमित रूप ती कुँड़ुख़ वीडियो एंगन ख़क्खरी और एन एरदन तो एंगन दव लग्गी। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू और निंगा गे एन्दरा एन्दरा एरा गे दव लग्गी, और इया एन्दरा मने कुँड़ुख़र गे दव लगना बेसे निंगा चीज एरदय? कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एंगन भिन्न भिन्न प्रकार गही कार्यक्रम एरना गे ख़क्खरी, नम्है संस्कृति, कुँड़ुख़र गही संस्कृति, और एकासे नम्है बेंजा मनी, करम, सरहुल, और नम्है ती जुड़का, कुँड़ुख़र ती जुड़का जे भी प्रोग्राम मनी, आद एरा गे ख़क्खरी ई चैनल नू। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल अदिगी हिन्दी अगर ट्रांसलेट ननोत होले अदिगी अर्थ मनी कुँड़ुख़ दुनिया। हाँ। उराँव दुनिया बआ चिआ। तो नम्है कुँड़ुख़र मझी जे कुछ भी नम्है कुँड़ुख़र रअनर और आ मझी नू एन्देर एन्देर घटना मनी, खबर रई, चाहे एन्देर एन्देर कुँड़ुख़र भिन्न भिन्न अड्डा नू, नन्ना नन्ना अड्डा नू नन्नर, चाहे अइय्या एकअम किसिम ही कुँड़ुख़र रअनर, धरम जाति ही कोई कत्था मल्ला, और जाको कुँड़ुख़र एन खोजना की कोशिश नन्दन, ई कुँड़ुख़र मझी, और ई चैनल नू ओन्दरना की कोशिश नन्दन। तो और ये कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू और एकासे प्रोग्राम गुट्ठी और हाड़ी मन्ना चाहिए, नीन इन्द्रिम सलाह गुट्ठी चिआ बेद्दय? एन सलाह चिआ बेद्दोन कि तनुसुन एजुकेशनल गही हूँ वीडियो बरना चाही, ताकि नम्है कुँड़ुख़ ख़द्दर जे पढ़ाई लिखाई नन्ना लगनर, आर हूँ अख़ोर एका बेसे पढ़ाई मनो, कॉलेज एकासे मनी, पद्दा नू ने रअनर आर शहर गही हाल बलनर। आर एकासे कॉलेज नू कानोर, बहुत गार इंजीनियरिंग नन्ना बेद्दर, तो आ गही जानकारी मल्ला, डॉक्टर बनना चाहनर, अदी गही हूँ जानकारी आर गे मा ख़क्खरी। तो नीन कुँड़ुख़ भाषा नू अदिन ओन्द्रओय, तो आद दव लग्गो और लग्गो कि नम्है अपन आलस तेंगा लगदस इस बारे नू, तो सही तेंगोस और नम्है मदद ननोस आगे बढ़रआ गे। धइन बखदन निंग्है ई सलाह चिआ खतरी गे। कोशिश रई कि उर्मी किसिम गही चैनल नू प्रोग्राम ओन्दरना गही, अन्नु कुँड़ुख़ भाषा सिखाबअना, कुँड़ुख़ कत्था, नम्है भाषा संस्कृति गे रई दिम, और एजुकेशनल जे नीन बआलदय, अदिन हूँ अगर एन पोल्लदन ओन्दरआ, तो निम्है माध्यम तिम जे नम्है मझी नू प्रोफेसर गुट्ठी रअदर, आर ते आरिन ओन्दरना, आर गही माध्यम ती ओन्दरना की कोशिश ननोन, और जरूर प्रोग्राम ओन्दरना की कोशिश नन्तारओ। तो नम्है कुँड़ुख़र मझी नू ढेर किसिम गही नलना बेचना और असना पाड़ना रागे और हुरमी किसिम गही लय रई, बअनर कि 12 मास नू 13 किसिम गही रागे और नलना तोकना रई। तो इदी के बारे नू इन्द्रिम अख़दय नीन? बग्गे तो जानकारी एंग्है हेद्दे मल्ला, पर समय हूँ बग्गे मा ख़क्खरी, पढ़ाई लिखाई हूँ नन्ना रई, पर पद्दा गुट्ठी कालोय तो पच्चोरिन, पचगिरिन एरोय दव दव डंडी पाड़नर, अपने ती डंडी पाड़नर, और आद लिखित नू रूप नू मा ख़क्खरी। तो आदिन नीन यूट्यूब चैनल ती माध्यम ती नन्ना गही कोशिश नना लगदय, आद दव हिके। और नम्है जे कुँड़ुख़र गही इतिहास गही बारे नू एन्देरिम जानकारी रई निंगा गे? बग्गे तो जानकारी एंग्है मल्ला। नम्है कुँड़ुख़र सिंधु घाटी सभ्यता नू रआ लगियर और अस्ते कुन रोहतासगढ़ नू बरचर, रोहतासगढ़ ती असन फिर कुछ कुँड़ुख़र संताल परगना केरर, कुछ इजगो झारखंड छोटानागपुर तरा बरचर। तो ई लेखा नम्है पुरखर गही जे इतिहास रई आद सिंधु घाटी सभ्यता तिम रई। तो ई जे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल रई, इत्तु एन्देरिम नन्ना गही निंगा गे मोटिवेट ख़क्खरकी रई, यानी प्रेरणा ख़क्खरकी रई? एंगन प्रेरणा ई ख़क्खरकी रई कि कुँड़ुख़ चैनल एरदन, कुँड़ुख़ चैनल गही नामे तो और हूँ चैनल रई, पर रेगुलर बेसिस नू वीडियो गुट्ठी मा बरई। तो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती मोटिवेशन ख़क्खरा कि एन हूँ ओन्टा कुँड़ुख़ भाषी चैनल, यूट्यूब चैनल शुरू ननोन और अइय्या झारखंड गवर्नमेंट गही जे भिन्न भिन्न प्रकार की स्कीम मनी, नम्है परब, नम्है संस्कृति, नम्है डंडिन होन की बरओन और कुँड़ुख़ भाषा नू तेंगना गही कोशिश ननोन, ताकि नम्है कुँड़ुख़ आलर हूँ अख़ोर। ब्लॉक लेवल नू हूँ ढेर बग्गे स्कीम गुट्ठी बरई, आर ती आर अपरिचित रहनर, तो एन कुँड़ुख़ भाषा नू तेंगोन तो आर अख़ोर और स्कीम गही फ़ायदा उठबोर, लाभ उठबोर। बहुत बहुत बढ़िया निंग्है सोचना रई, काहे कि ईद डिजिटल जमाना हिके, सोशल मीडिया के जमाना हिके, और अक्कुन गोट्टे दुनिया ई सोशल मीडिया और डिजिटल दुनिया ती किसी न किसी रूप ती जोड़रकर रअनर। तो ईद हूँ नम्है कुँड़ुख़र गही भाषा संस्कृति और उज्जना एकनन प्रचार प्रसार नन्ना गे ओन्टा अच्छा माध्यम मना ओंगी। तो नीन हूँ सोचकर रअदय ओन्टा यूट्यूब चैनल खोलना गही। तो एन्दा बग्गे नम्है चैनल इबड़ा गुट्ठी नू बरओ, रओ अंदम नम्है प्रचार प्रसार नम्है कुँड़ुख़र गही, नम्है उज्जना एकना गही मना गे ओंगो। और नीन अक्कुन पढ़ाई नना लगदय, तो पढ़ाई गही ख़ोख़ा एन्देरिम निंग्है गा लक्ष्य रई होतई, तो एन्देर नना बेद्दय ख़ोख़ा नू पढ़चका गही ख़ोख़ा? अक्कुन एन संत जेवियर्स कॉलेज राँची ती इकोनॉमिक्स ऑनर्स गही पढ़ाई नना लगदन। अंतिम साल हिके, कंप्लीट मनो कालो। तत्पश्चात एन यूपीएससी गही तैयारी नन्ना चाहदन और आईएएस गही सपना हिके। आईएएस गही सपना रई कुँड़ुख़र एरा, तो एन्नेम कोहा सपना एरना बहुत चाड़ रई, जब तक सपना मल एरोर, तुलुंग मल एरोर, अवंदा गूटी, जब सपना मल एरोर होले आगे बढ़रओर एकासे। औंगे ना सपना एरना बहुत जरूरी रई, और सपना एरना लेखा मेहनत और परिश्रम नन्ना, पढ़ना लिखना बहुत चाड़ रई, तबे मना ओंगो। खाली सपना भरी इरकू मल मनो, लेकिन सपना एरना गा अकय चाड़ रई, इदिन जरूर बुझुरके। विशेषकर नीम जे जोंख़र पेल्लर परदा लगदर, पढ़ऊ लिखऊ ख़द्दर रअदर, आर गे सपना एरना और मेहनत नन्ना बहुत चाड़ रई। तो ई भइयोस आईएएस बनआ बेद्दस और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती और एंग्है तरती के एन आस गे बहुत बहुत दव बखदन और बधाई चिअदन, आस गही ई सपना पूरा मनो नेकअन। और इन्द्रिम कत्था जे नीन कुँड़ुख़र मझी ई चैनल के माध्यम ती उइया बेद्दय। अंतिम नू एन बओन कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल लन जादे से जादे सब्सक्राइब नना, वीडियो एरदर और सब्सक्राइब मा नन्दर ए दव कत्था मा हिके। जादे से जादा सब्सक्राइब नना, शेयर नना, लाइक नना, ताकि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन मोटिवेशन ख़क्खरो कि और जादे से जादे दव दव वीडियोन ओन्द्रओस और निम्है मझे उइयोस। बहुत बहुत धइन बखदन निंगा गे समय चिआ गे, बेड़ा चिआ गे। और ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल बहुत पच्चा उल्ला तिम नीन एरा लगदय, 40,000 रहचर सब्सक्राइबर आ बीरी तिम। और इन्ना गुट्ठी बंचकर रअदय, एन्नेम बनल रअके और ई चैनल के बारे में तेंगके। और निंगा गे फिन से ओंघोन धन्यवाद चिअदन और ओलग्गी बअदन। और जाको कुँड़ुख़ारिन एंग्है तरती के ओलग्गी, नमस्कार, जोहार। जोहार, मेरा नाम अंजलि है और मैं एक एक्ट्रेस हूँ और अभी हम लोग जा रहे हैं प्रोग्राम। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा।